हॅलो। हॅलो। पामरासी ते काय थोरपणन पायाच वान पायी बरी। आपलेन मालम छ गांगलीबाई झिंगा राठोड ये याडीन जाणताणी आज 16 दन त्यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. एवढी संत के की सर्व जन्माच्या शेवटी मनुष्य हा नरदेह मिळाला पाठी, यापरी उत्तम किरीटी रचिली नाही पार्था गा. शाबास, शाबास। आपण आयचा कसे सारू, कर्रेचा काई, करेर छ काई, येर जते तोळी दक्षता छेनी। याडीर जर जीवन चरित्रे पर बोलेर विये, मेरे माय बापा होतो पाच बेटा, एक बेटी। शाबास। पाच बेटा, एक बेटी कंती जायवाळ याडी। याडी देखत दी बेटा जायर नंतर, दी तीन बेटा जायर नंतर, ओर नाम छ याडी। वा, वा, वा। संत ऋषी मुनी जपी तपी योगी संन्यासी ये याडीर जीवेर वर्णन कीदे। आई म्हणजे काय असते? एक दुधावरची शाय असते। वा। आई म्हणजे काय असते? ते लंगड्याचा पाय असते। आई म्हणजे काय असते? दुधावरची शाय असते। आई म्हणजे काय असते? लंगड्याचा पाय असते। आई म्हणजे काय असते? वासराची माय असते। याडीर जर ममता जर केते बेटे, मेरे माय बाप हो, याडीर उपकार फेडेवाळो पैदा वियो कोनती, वेवाळ बी छेनी। याडीर उपकार जेना 9 महिना 9 दन पेटेम वगान नऊ नाडीर दूध पराय वाळीर नाम याडी छ मेरे माय बाप हो। कती कती केर वेळ छ न तम सज्ञ छो। वा। याडी कती कती 10, पाच बेटा, छो बेटा, सात बेटा रच, याडीन तीन बेटी रच, तरी भी सात आठ बालबचार याडी उदर पोषण करेवाळीर नाम याडी छ। याडी छ। जन याडीन अन बापेन कती कती देखूचू वृद्ध आश्रमेम जायर वेळ आवगी छ। ई जर समाजेन तेरवीर निमित्तेती हमार केर खाई रच। शाबास। तेरवी निमित्तेती ईच केळी रच। अरे याडी बाप ये जायर जन विजू, विजू। हा। सेवा भायारो गोरमाटीन महत्व कळो कन्ना। सेवा भाया गोजना। सेवा भाया गोजना। हावा। जेतालाल भगवानेरो महत्व कळो कन्ना ये गोरमाटीन। जेता भाया गोजना। वसंतराव नाईकेरो महत्व कळो कन्ना। नायक गोजना। याडी बापेरो महत्व कळच कन्ना। याडी बाप जाव जना रे। याडी बाप कनेती जावच मेरे माय बापो, जर याडी बापेर महत्व कळच। अतरा बोलतो वियो, लगेच मार विषय सुरुवात करूचू। हल। हल। हॅलो। हा, बळीराम रामसिंग जाधव। आता घरवाळे हात जोड नम्र विनंती छ, ती आता तेरवी मंडपेमा आयर कृपा करेन आवच। बळीराम रामसिंग जाधव। हा, प्रल्हाद काळूराम जाधव। सॉरी, चव्हाण। आणि वशेत तरादी नंदलाल महाराज। तमेन आग्रहेर आता विनंती कररे छ की आयर कृपा करेन जाओ। सेवालाल भगवान की। ये पृथ्वी तले पर रे। वा, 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 वा। आये थे चार लाल, यही तो जगे मरे आये थे चार लाल। वा, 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 वा। एक सेवा जेता सुखा बामण लाल। वा। भोळो सेवा जेता सुखा बामण लाल। काई लागी रे समाजेन भक्ती री। लागी रे समाजना। भक्तीरी रे गोडी। भाया लार लागी रे। बायाडी। वो भोळेना फसाई रे। जगदंबायाडी। जगदंबे मातोसरी की, सेवालाल भगवान की, तपेसरी तपोवन जेतालाल भगवान की जय। अखंड एक बाल ब्रह्मचारी रामरावजी महाराज की, देवतुल्य वसंतराव नाईक की, आज के आनंद की। गड पवराम, गड पवराम, गड पवरा तीरथ काशी धाम, भाया रे तारो खोळा गंधाव घमा घम। जय रे। किदो पौराण, किदो पौराण, किदो पौराण तीरथ काशी धाम, भाया रे तारो खोळा गंधाव घमा घम। जय रे। जय हो। नायक भीमा मांडो तप, याडी धर्मणी घर लगाई जप। नायक भीमा मांडो तप, याडी धर्मणी घर लगाई जप। जगदंबा बोला, वागे बाळ बोला, वागे बाळ बोला, भीमा तू तो थाम, भाया रे तारो खोळा गंधाव घमा घम। जय रे। आओ, एवढी संत के की कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। अरे कुळेन कन्या आणि पुत्र सात्विक लागच मेरे मायबाप हो। जरूर। भजनेर स्वरूपच चौ आज। हाव। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। वाटे देवा। गीता भागवत करती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे। विठोबाचे। तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही। शाबास। अरे तुकाराम महाराज कच, वोसे बेटाऊर जर मत संगत वी, वो बेटा सोबत मारो संघर्ष वियो, तो मारे दैवेन पार छेनी। छेनी रा। विचार करो ता। हा। किदो पोरा, किदो पोरा तीरथ काशी धाम, भाया रे तारो खोळा गंधाव घमा। जय रे। जय। भीमा नायक करलो तप। हा, हा, हा। भीमा नायक मांड मेलो तप, याडी धर्मणी लगा मेली जप। बोल, बोल। जलमेन रे, हा। जलमेन रे आवत सेवक, भाया रे तारो खोळा गंधाव घमाघम। जय रे। आओ, भीमा नायकेर पेट चार संतती। वेगळे। बरोबर? हा बा। भीमा नायकेन चार। चार संतती। हा बा। याडी धर्मणी। हा बा। बाप? भीमा। याडी? धर्मणी। बाप? भीमा। भीमा नायक र। हा बा। बरोबर छ विजू? हा बा। कत संख्या छ जको तो कुळेन कन्या पुत्र सात्विक केती वच कु वच जको आपण मार्ग काढन देखा, आपण काही ओवडा कवी जन छेनी। छेनी रे, छेनी। म तमारे एक पगेर चेपले सरीको छू। हा। काई केमेलेच मत पांबरासी ते काय थोरपणन पाया चव्हाण पायी पायी बरी के लागो। माऊली, जरा आवाज कमी करो। हा। पछ अब देख, तीन चार बेटा माहिती। हा। भीमा पेट तीन चार बेटा। हा बा। पेलो सेवा। सेवा। लाल। लाल। पेलो सेवा। लाल। अन दुसरो हापा। हा, लाल। हा। हापा नायक। नायक। बरोबर छ? हा। नंदू बापू। हापा नायक। हा बा। बदू नायक। पुरा नायक। तीन नायक म्हणजे मेरे मायबाप होनी एक लाल जन्मच। लाल जन्मच। लाल जन्मेर कारण छ। हा। याडीरो तप, बापेरो तप आणि याडीरो जप। जप। जपे तपेम सेवा भाया लाभो। हा बा। करताणी कच। लाल कीदो पौराण तीरथ काशी धाम भाया रे तारो खोळा गंधाव। देखो। देवी बोल सळनायक मानल र मारी तू हाक। ए, थोडा। देवी केरी सळनायक मार सांभळ लेल हाक। सारी देसेम काना कोपराम जत वोत करी उतारो नाम भाया रे तारो खोळा गंधाव घमाघम। जय रे। आओ, आपले बोलेन कमी वेळ छ। जेरे भरोसे पर वाजा चालू छ। बिजू, हा। जेरे भरोसे पर वाजा चालू छ, हा बा। वो व्यक्तीन हा। वर्णन करा आणि विषय सुरुवात करा। ये विषय पर खुश हुए। हमारे भजने पर खुश वेताणी हरिभक्त पारायण नंदलाल महाराज 10 रुपया, धर्मा बक्सी राठोड देवीर पुजारी, येदूर सामुती 10 रुपया। आणि ये डोकरीर पोती आणि धर्मा बक्सीर पोती रवीना शुक्राचार्य जाधव राहणार सोंडा, ये हमारे बहनजी सामुती 11 रुपयार भेट वच, भेटीबद्दल धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी। येण्यासाठी केला। एक हा वा। हा, देवराव चव्हाण, येदूर सामुती सुद्धा 10 रुपया, भेटीबद्दल धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। हा। भजन केरो छ भजन। हा। तारो नाम लेना वाजा बजाऊं राम राया मना। मार जोतेम जोत लगाल राम राया मना। हात जोड लागू छू चरणेन राम राया मना बुद्धि दे। तेरे दिवे दिवो लगाजो राम। ए छोरा। तारे सरीको लाभेनी साधू। देखू जंगलेम कत कत ढूंढू। तारे सरीको संत लाभेनी राम राया मना। भरी सभा हात जोडू छू। तारे कन वेती ती जादू। सत्य छ लोगो समाजेरो साधू। एक वणा समाजेम आये राम राया मना। मार जोतेम जोत लगाजो राम। गद गमागो परजूरो छोरा। वा भाई वा। लाभेनी रे पुतळारो छोरा। सुनो दिसा गाम पोवा हो राम। बोल, बोल। केरे पगे पार जान मातो टेकू राम राया मना। परी साबा हाक मारू छू राम। ए, चलो गोरे गोरूर अवतारी। कुण काटी गोरूर भीमा हो रिया। केरे कनेती मांगा लिंबू दोरी राम राया मना। सेवे जो देव जोत लगाल राम। ए सेवा भाया। आओ, असो संत लाभेनी मेरे माय बाप हो, पौराम गे। हा बा। पौरार रुमेम गे की बापूर खोली ठाल दिकाय लग्गी। हा बरं। अरे संत असो र, अतरा प्रेंजळ र, आणि ये रामराव बापूरे भजने बद्दल मोतीराम फुलसिंग राठोड ये हमार साळे सामती 21 रुपया भेट हो, भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। माय बाप हो, वसो संतच नव्हे र कोनी र, वो प्रेमी संते कन प्रेमच ओतरा र वो। ओतरा र, र। वो संते सरीको वो सेवा भायार बोले माई र। हा बा। सात पिढी मा हा। सद्भगत आहे, आहे। 14 पिढी मा म होटो आयवाळो छु सेवा भायार आशा छ। हा बरं। ओर सारू। हा। अन रामराव बापूर शिकवण काई र? काई? काई र? काई र? ए मामा, ए फुफा। कुळ कुळ रे काढो। या बेतोळी रे केरो केरो ध्यास दरियावा। ए मामा, ए फुफा, कुळ कुळ रे काढो ध्यास दरियावा। या बेतोळी रे केरो केरो। आओ, ए मामा, ए फुफा। शाबास। कुळ कुळ रे काढो ध्यास। तारी आवलादे। या बेतोळी रे केरो। केरो दास। सो तारी आवलादे। विषय पर खुश वेताणी हरिभक्त पारायण हमारो भिक्का महाराज हमान कनेती प्रेम देवाळो एर सामती 21 रुपया भेट वज, भेटी बद्दल धन्यवाद। हमारो ससरो विठ्ठल टोपा राठोड ये मामा सामती 11 रुपया भेट वज, भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। भजन कसे सारू छ? हा बा। ए मामा ए फुफा कुळ कुळ रे काढे ध्यान सो तारी अवलादे। अरे पण एवढी भजनेर कडवं काई केरो छ? हा। ए मामा ए फुफा ए कुळ रे काढो ध्यान सो तारी अवलादे। या बेतोळी रे केरो केरो। सो तारी अवलादे। ए काई करीती रे ए छोरा, ए जवान, काई करीती रे तार संपत्ती, आज जावच येन संतती। ए काई करीती रे, काई चाटीती रे ई संपत्ती, नीट जावच येन संतती। ए मामा, ए काका, ए कुळ कुळ रे काढो ध्यान सो तारी अवलादे। या बेतोळी रे केरो केरो। सो तारी अवलादे। आओ, भजनेरो स्वरूप कच की कुळी कन्या। पुत्र होती जे सात्विक। तयाचा हरिख वाटे देवा। वा रे वा। अरे कुळेन कन्या आणि पुत्र सात्विक लागच। लागच। सात्विक विचारेर बालबच्चा जर रो, हाव। जना वो याडीन आणि बापेन किंमत मळच। हरिख वाटच। काई मळच? हरिख। किंमत मळच, किंमत। किंमत। धन्य माता पिता तयाची। तयाची कच। केर याडी बापेर, हा। जर औलाद आच वेगी, हा बा। ए मासा, ए खोटा। कुण कुणार काढो ध्यान, चौधारी अवलादे। या बेतोळीर केरो केरो। चौधारी अवलादे। ए अवलादेरो देखल हित। अवलादेर वे जाय हित, मरताणी रे रच जीवत। अवलादेर करल हित, मरगो तरी अवलादर जीवत। ए मासा, ए फोटा। कुण कुणार काढो ध्यान, चौधारी अवलादे। अबे कुणार काढो ध्यान, चौधारी अवलादे। आओ, 19 कृषि केंद्र, 19 कृषि केंद्र, हमारो भतीजो अरुण धोंडू राठोड, इंदूर सामती 51 रुपया। ओसे तराती ग्रामपंचायतेरो माजी उपसरपंच रमेश सोमला जाधव एर सामती 51 रुपया। स्वर्गीय रमेश झिंगा राठोड इंदूर सामती 51 रुपया। हा, जयसिंग महाराज संस्थान पारज इंदूर सामती 11 रुपया भेट आवच, भेटी बद्दल धन्यवाद। हमारो साळो दत्ता झिंगा राठोड, ये महात्मा सामती 21 रुपया भेट वच, भेटी बद्दल धन्यवाद। अशोक चव्हाण, अशोक सोमला चव्हाण हे हमारे जमाई सामती सुद्धा 21 रुपया भेट वच, भेटी बद्दल धन्यवाद। हा, वसराम रेवाळो पेडगाम, इंदूर सामती 51 रुपया। राजवीर गजानंद पवार, ये हमारे भाणजे सामती, पोते सामती 21 रुपया भेट वच, भेटी बद्दल धन्यवाद। मोहन कनीराम जाधव, हमारो साडभाऊ आणि डोकरीरो जमाई, इंदूर सामती 21 रुपया भेट वच, भेटी बद्दल धन्यवाद। ए मामा, ए फुफा। कुण कुणार काढो ध्यान, चौधारी अवलादे। या बेतोळीर केरो केरो। चौधारी अवलादे। हाव, ये याडीर बोडी स्वर्गीय रूपीबाई प्रकाश राठोड, ये हमारे भेने सामती 21 रुपया भेट वच। अंबादास प्रल्हाद राठोड, ये हमारे साळे सामती 51 रुपया भेट वच, भेटी बद्दल धन्यवाद। बळीराम सोमला पवार, ये हमारे भिया सामती 21 रुपया भेट वच, भेटी बद्दल। अरे मरक्या मरजाणू, मरावे परी कीर्ती रूपी उरावे। उरावे। वसंतराव नाईक मरगो। हा, कीर्ती। मरगो। मरगो। तरी जीवतो छ। खरे। जीवतो छ, पण कते तोणी जीवतो छ। हा। जीवतो छ, पण कते तोणी छ। चांदा सूर्य। जब तक चांद सूर्य है, तब तक हमारा वसंतराव नाईक जिंदा भी है। हा। पण ओसो कर जननी जनी है। हा। दाता नहीं तो सुर नहीं तो फुक्कट मत गमा। मक्कल का नूर वांज भली मैया। हा। ए मामा, ए मासा। ए। कुण कुणार काढो ध्यान, चौधारी अवलादे। या बेतोळीर केरो केरो। चौधारी अवलादे। ए पाच मनक्यारो करल मान, ई छ रे खरो ऊ भगवान। जाणी चाय पाच मनक्या वो मान, जगेम सेती मोटो भगवान। बोल, बोल। ए मामा, ए ना। जय रे। कुण कुणार काढो ध्यान, चौधारी अवलादे। या बेतोळीर केरो। चौधारी अवलादे। हाव, हमारो साळो हिरामन फुलसिंग राठोड एर सामती 11 रुपया भेट वच के संपत्ती कमवल्यापेक्षा संतती घडवा। संपत्तीपेक्षा संतती घडवा, हमार राठोडेर केणी छ। अरे संततीर सुख छ, संपत्तीर सुख छेनी। छेनी। राजा रावणेर जर संपत्ती मोजे मेरे माय बाप हो। हा। राजा रावणेर संपत्ती मोजे, हा। लाख बेटा र लाख बेटा, हा, बरं। 1.25 लाख पोत्र, पोत्र। 80,000 तांडरी र। हा, बरं। सोनेर लंका वाळेरो जय छेनी। सुख मळो कोनी। अरे जय छेनी, जय छेनी, पिपळगाम कनच इजारदार र। हावा। अरे एक संतती बिगडी, इजारदारेर इजारो चलोगो। बस स्टँडेप माय बापो, बस स्टँडेप अकोलारी हाई गाडी पुसरोच। हावा। कारण की संपत्तीन काही चाबन मत खाओ। संपत्तीर गर्व करेपेक्षा संततीर कनिष्ठ गर्व करणू ई मार मत। हा। ये मामा, ए ए। कुळ कुळेर काढो द्या, चौधरी अवलादे। ए। सावधानी केरो देव द्या, चौधरी अवलादे। हाँ, विषय पर खुश वेताळी दिलीप रायसिंग जाधव, हमारे रेवाळो मुंगसी, या हमारे भिया सामुती सुद्धा 21 रुपया भेट वच, भेटीबद्दल धन्यवाद। बाबा, ई पच, पच। अरे पच करा, पच नगदी, पण पच करा नी। भजन, पच अवलाद काई छ, संतती संपत्ती बद्दल कतरा छ जको देखला। पच वोर सारू काई केरछ, आणि या संपत्तीन सुख न देवाळ संतती सुख जर आवगी तो वो संततीर विचार कसे रच। याडीरी वात मान रे, बापे पर द ध्यान। याडीरी वात मान रे, बापे पर द ध्यान, का पिले न करो जो बड़ बड़ रे, बापेरी छाती कर धड़। का पिले ना, का पिले ना करो जो बड़ बड़ रे, बापेरी छाती कर धड़ धड़। ए याडी पर द ध्यान रे, बापेरी वात मान। रे बापेरी वात मान। का पिले न करो जो बड़ बड़ रे, बापेरी छाती कर धड़। का पिले न करो जो बड़ बड़ रे, बापेरी छाती कर धड़ धड़। हो। याडीरी वात मान रे, बापेरी वात मान। हा। याडी आणि बाप काई छ? याडीरी वात मान रे, बापे पर द ध्यान, का पिले न करो जो बड़ बड़ रे, बापेरी छाती कर धड़ धड़। कत पिले न करो जो बड़ बड़ रे, बापेरी छाती कर धड़ धड़। वा, वा, वा। अरे कुळीन कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। स्वर्गीय रमेश झिंगा राठोड, हमार साळे सामुती 21 रुपया भेट वच। अबे तोळी जे बोलो, आचे आचे शब्द, रामराव बापूर भंडारेर प्रसाद र मेर माय बाप हो। शब्देती अपशब्द वेगे विय, केरी तरी बेटा छू, केरी भतीजो छू, केरी तरी भाणजो छू, असो मन जाणियो अन तमारे खोळे पदरेम लियो, अस अपेक्षा व्यक्त करू छू। कार्यक्रमेन वेळे पुरता विराम करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।